ताले तो बाजे तोड़ा था। तो एकासे चाला आयो इन्ना चाल चिआ चिआ। इन्ना मला पहले तो नम्है चाला आयो चाल चिआ चिआ तेंगा लगी कि आओ, हमारे आदिवासी प्रकृति के पुजारी, सारे लोग आओ और प्रकृति के राह पर चलो। बरका तेंगा लगी रई। इन्ना तो मला पहले तेंगा लगी रई और तेंगनु तेंगनु अक्कुन तेंगा लगी रई, लेकिन नाम आदि की जस्ट उल्टा चलना की कोशिश नन्दत, जस्ट उल्टा और विपरीत चलना की कोशिश नन्दत। से ले नम्है इन्ना समाज बहुत सारे ज्ञानी रअनर, बहुत सारे बुद्धि वाला रअनर, बहुत सारे तर्क वितर्क रअनर, लेकिन फिर भी नम्है समाज कोड़ना गड्डा नू और छितियार नू काल लगी रई। एन्देर काल लगी रई, चाला आयो गही जो तिंका, चाल नन्ना नन्ना तेंगा लगी, ख़द्दर तेंगा लगी, छोटे छोटे ख़द्दर तेंगा लगी, और बआ लगी, तंग्है जिया लेखा धर्मेस, नम्है ओन्टा प्रार्थना रई। अइय्या एकासे रई, तंग्है जिया लेखा धर्मेस, होरमर गही जियन चिआ। इदी गही अर्थ अख़दर, इदी गही अर्थ अख़ना जरूरत रई, इदी गही अर्थ नाम मा अख़दत, ना तेंगदत। इन्ना ककड़ो गही इसन बरचा, तो आद तेंगा लगी, बआ लगी कि मैं सरना माँ हूँ और सिरासिता से आया हूँ। मैं आया हूँ आपका पवित्र, आपका विचार, हाव भाव और रहन सहन को शुद्ध करने के लिए, आपको संगठित और व्यवस्थित और अच्छा और नेक और ईमानदार बनाने के लिए आए हैं। लेकिन नाम अदी गही कत्थन मेना मान मेनदत, बल्कि उल्टा इन्ना शिकायत और निंदा और आलोचना नना लगदत। और जितना भी अक्कुन सरना झंडा गही आलोचना नना लगदत, जितना भी ककड़ो के रूप में बना लगी आलोचना नना लगदत, आर गही जिंदगी नू बहुत सारे दुख मना लगी रई। तो एन चाहोन कि ई एंग्है वीडियो के माध्यम से इन्नोरिन और इसन जो थोड़ा बहुत भी अविश्वासी रअदर या थोड़ा बहुत कम विश्वास नन्दर या ई पत्तन ता रअदर, नीति भी रअदर, अगर आप विश्वास नन्दर आर इन्ना ती पूरा का पूरा विश्वास नना कि ये सत्य है, सत्य है, सत्य है और सत्य है और हम उस सत्य की राह पर चलेंगे जो कि हमारे मस्तिष्क में, हमारे दिमाग में, हमारे हाव में, हमारे भाव में सत्य और सत्य और सत्य। अदिन बअदत नाम अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मी रअदय। लेकिन नाम खाली प्रार्थना पाड़ा लगी रअदत, लेकिन इदी गही अर्थ नाम मान समझा लगी रअदत। ये तमाम अगुवारिन चाहोन, नम्है भाई बहिन चाहोन कि इदी गही अर्थ तिंगा कि हम उस धर्मेस को पूजा करते हैं जो इसने सारा संसार का निर्माण किया है। आकाश का, पाताल का, जीव का, जंतु का, मन्ने, मास, सन्नी को, तमाम चीज का जो पूजा करते हैं या मानते हैं, या जिसने बनाया, रात बनाया, दिन बनाया, सुबह बनाया, शाम बनाया, तमाम तरह के जो जो बनाया, उस चीज, उस सुपर पावर जो धर्मेस है, उस धर्मेस सबसे बड़ा है और उस धर्मेस के पास आते हैं, उनके संग लग जाते हैं, उससे हम नजदीक आ जाते हैं। और जब उसको हम लोग चाह लेते हैं तो हमारे पास में कोई डाइन या बिसाही डरा नहीं पाएगा। लेकिन हम लोग क्या कर रहे हैं, उस सत्य को नहीं पकड़े हैं, असत्य को पकड़ के चल रहे हैं, इसीलिए हम लोग डरते हैं, इसीलिए डरते हैं, इसीलिए मरने से डरते हैं। जब सत्य के पीछे आ जाओगे, सत्य को समझ जाओगे, तो आपको डर नहीं लगेगा मरने से। लेकिन हम मरने से क्यों डरते हैं? इसलिए डरते हैं कि हम लोग को डराते हैं। दो चीज से सबसे ज्यादा आदमी को कमजोर किया जाता है। पहला बात है, हम मरने से डरते हैं, लेकिन सत्य है, हमको एक दिन न एक दिन उन्दुल गा उन्दुल खेअना मनी। एक आम भी डॉक्टर कोहा से कोहा, एक आम से एक आम कोहा कोहा भागत भागत है, एक आम से एक आम बअनर के दुख तकलीफ खेदा लगदन, ने हूँ बछरा पोल्लोर होरमर गे जो संसार में आया है, उस संसार में एक ना एक ने दिन जाना है, जाना है, तो जाना है। तो अदिन अख़ना रई, से ले एलेचना मल्ला खेअना, नाम बहुत ज्यादा एलेचना, और एलेचना के कारण नम्है नाद होए लगती, नम्है भगत भगताई नरी होए लगता ना, और डर पैदा नन्ना चिनर कि तुम्हारे घर में ये है, वो है, बात लगता चिनर, से ले एलेचना मल्ला नन्ती। माने चोर नीम, एलेचोर कोनो एलेचोर, माने एलेचोर मला, लगे, जय सरना, जय सरना, जय सरना। किसी से नहीं डरना। नहीं डरना। एन्देर बअना रई, जीवन मिला है, ये मृत्यु वाला है, इसको कोई झुठला नहीं सकता। चाहे कितना भी बड़ा ज्ञानी से ज्ञानी, कितना भी बड़ा से बड़ा लोग आएंगे, लेकिन हमें मरने से रोक नहीं सकता। ये शरीर आज ना कल, ये नश्वर है, इस शरीर को जाना ही जाना है, इसको कोई रोक नहीं सकता। इसीलिए आज के बाद में हम लोग सत्य में स्थित हो जाएंगे, हमारे दिमाग में सत्य में स्थित होंगे, उसके बाद में हम लोग पवित्र और अच्छे रास्ते में जाते हुए हम समझेंगे कि हमको मरने से डरना नहीं है, भूत और प्रेत से तो बिल्कुल डरना नहीं है। माँ को नहीं पकड़ोगे तो भूत प्रेत से डर लगेगा, धर्मेश को नहीं पकड़ोगे तो भूत प्रेत का डर लगेगा, और भूत प्रेत का डर लगेगा तो तुमको डाइन दिखाई देगा। आद डाइन रई, आद बिसाही रई, आद इन्ने नस्चा, इन्ने खूंटा डंडा नंजर, इन्ने सिंघी पुड़िया नंजर। एलचा, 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 जिंदगी भर नम्है समाज बर्बाद मनो, आपस में लड़ाई मनो, आपस में झगड़ा मनो, इन्ने छोटे छोटे कत्था नू, ई भक्तर बअनर चिनर की, अत्रा एड़पा रई आर एन्ने एन्ने नंजर चिच्चर, नाम सोचा बोचा एन्दरा मल नन्दत और सीधे लड़ना कला हेलदत। अदिके बाद में जब मर्डर मनी काली, नेखा तो लड़ाई मनी काली, तो एड़पा एकासे उजड़ारी काली। उजड़ारी कना उजड़ारी, से ले इन्ना ती नेकन हूँ नमा गे बिसाही बअना मल्ला। मल बओर? मल्ला बअना। एन्देरगे मल्ला बअना कि जब हम सरना धर्मेस को, चाला माँ को पकड़ के रखे हैं, तो सबसे बड़ा शक्ति किसका है? किसका है? चाला माँ का। किसका है? किसका है? किसका है? किसका है? जोर से बोलिए। नेखा रई? नेखा रई? नेखा रई? चाला आयो गही रई शक्ति। आ शक्ति के अधीन एन्दरा हूँ भूत प्रेत नाद नूद एन्देर नना पोल्लो। लेकिन शुरू ती नमन बचपन ती एलकतानर चिनर कि नाद रई, भूत रई, और अइय्यम सेवा पूजा नना गे नाम परेशान रअदत। से ले आद परेशान ननी। लेकिन नीन और एन अक्कत केरकत कि नाद और भूत मुझे कुछ भी नहीं बिगाड़ पाएगा, क्योंकि मैं उस सुपर पावर धर्मेस को पूजा करते हैं और उसमें हम विश्वास करते हैं कि शरीर ना एक ना एक दिन जाना है, इससे कोई झुठला नहीं सकता। सत्य में स्थित होंगे, हमारे दिमाग में सत्य का गूंज गूंजना चाहिए। कहाँ गूंजना चाहिए? दिमाग में। कहाँ गूंजना चाहिए? कहाँ गूंजना चाहिए? दिमाग में। और हमारे चेहरा में, प्रार्थना सभा होगा तो हम देखेंगे कोई हंसमुख नहीं था यहाँ पर, हमको दुखी लग रहा था। तुम लोग को दुखी देख के हमको भी यहाँ सुस्ती आ रहा था। हमारे प्रार्थना सभा में सबका चेहरा हंसता, खेलता, मुस्कुराता और खिलखिलाता हुआ नजर आना चाहिए।